जब उसकी सै नहीं, जन्म मृत्यु है नहीं, तो उसकी जयंती क्यों मनावां? आड़ै एक और पेच आ गया। तो वो शरीर में आवै तो सै, शरीर में आने का नाम जयंती है, जन्म है, लेकिन औरां ढाळ कोनी वो। उसने छोड़ के बाकी सब जो है ना, वो गर्भ तै जन्म लेके आवैं। उसने छोड़ के एक ने। तो या वंडरफुल बात हुई ना। अर सै वो भी आत्मा और हम भी आत्मा हैं। और आत्मा न्यारे न्यारे ढाळ की हो जा, खोट करण आली हो, पाप करण आली हो, उसने के कहांगे? पाप आत्मा। धर्म का काम करण की हो, उसने के कहांगे? धर्मात्मा, पुण्यात्मा। पुण्य करे तो, और घण्यां का पुण्य भला कर दे, उसने के कहांगे? महात्मा, महान आत्मा। आत्मा के लागे है ये चीज, पाप, पुण्य, धर्म, कर्म, महान, ये आत्मा के लागे हैं, लेकिन परमात्मा के नहीं लागते। ना पुण्य लागे, ना धर्म लागे, ना महान लागे, उसके तो परम लागे। ये चीज वो बताऊं जो सामने है म्हारे प्रैक्टिकल में। परम आत्मा है, वो भी आत्मा, लेकिन उसके परम लागे। और परम का मतलब समझो हो? भाई तो समझते होंगे, कौन कौन समझे हैं परम माने? हाँ, माता ने भी जो पढ़ रहे, सुपरलेटिव डिग्री है या परम, सबतै श्रेष्ठ। एक कंपैरेटिव है, उससे वो बढ़िया, या होगी कंपैरेटिव डिग्री। और सबसे बढ़िया सुपरलेटिव डिग्री होगी। वा सिर्फ लागे है शिव जी के, परमात्मा, परम जमा आत्मा। आज थोड़ी ही समझ बूझ की बात करांगे। तो शिव जी परमात्मा है, इस बात का भी धर्म के ठेकेदारां ने कोनी बेरा था, एक ने भी कोनी बेरा। गजब की बात या है, और सारे उस आगे झोली करें, सारे महिमा करें, सारे मांगें उस पै, और एक ने भी कोनी बेरा शिव जी के है, किसा है। शिव जी के बारे में एक बात का भी नहीं बेरा, वो रवै कित सै, म्हारे धोरै कद आवै, क्यूकर आवै है, के करे, करके जा है, एक बात का भी नहीं बेरा। सबतै काम का, सबतै बढ़िया बता, परम है। तो जो काम का हो उसके बारे में जानना नहीं चाहिए? नहीं तो उससे जो फायदा होगा उससे हम वंचित रह जावांगे। भाजदे तो हांडी जावां हम, तड़के उठदे ए वारो है, वारो है। चाहे ताश खेलणिया हो, उसने भी वारो है, जो किसे काम का नहीं। घरआली उसके 10 बेरे दे लेगी ना, आजा रोटी खा जा, बस या एक बाजी और गेर आऊं, फुर्सत उसने भी कोई। Our new ठाठा ठा लिया पत्ता, फेर गेर दिया, फेर के आनी जानी है। इसलिए ये ताश खेलणिये आत्महत्या करणिये हैं, अपनी जिंदगी बर्बाद नहीं होगी उसकी। और प्राप्ति के हुई? घर में कोई फायदा होया? और उसका खुद का फायदा होया किमे? और जो आत्महत्या कर सके हो, वो किसी की भी हत्या कर सके। सबतै प्यारा आदमी ना अपना आपा लागे है। जब सर पै आवे, जब औलाद ने भी बगा देगा, औरत ने भी बगा देगा। जब अपने जी पर आवे, जान पर आवे, जब अपना आपा प्यारा लागेगा। और जो अपना आपा ने व्यर्थ गंवा दे है, वो किसे का भी ना होंदा। तो भाजदे तो हांडां हां, लेकिन पता कोनी कित ओड़ भाजना चाहिए। आजकल टेम आ रहा है भाजण का ऊं भी। तीन-तीन चार-चार बालकां आली लुगाई भी भाज जा है। अर वा न्यू सोचा है, ऊं इसका आगी बंडगी, बालक जान दिए, लव का तो बेरा ही ना पाटे। क्यों प्यार प्यूर करण का चक्कर के असली स्वाद तो इब बेरा पट्या है। इस खातर चाहे वो साजन भी मारना पड़ो। इब तो दहेज में लीले ड्रम हो। क्यूकर इतनी आंधी धंधे में पेल दी। प्यार का स्वाद का बेरा ना पट्या, ये बेरा पट्या जिसने से आधी उम्र जा ली हो जिब भी शर्म ना। अभी स्वाद का तो इब बेरा पट्या है, के साजन लाग रहे अर के बालक लाग रहे। अगला न्यू कह देगा, ये तेरे बालक मेरे पै कोनी पड़े, इन्हें मार के आ, उन्हें मार भी दे। या बात भी खत्म होगी कि भाई माता कुमाता कोनी होवे, खूब होवे है तो। यानी भाजण का टेम आ रहा है। अब सवाल है उसका अंत के होगा? न्यू न भाज जाएंगे, उसका अंत के होगा, रिजल्ट के होगा? कदे वो लोभ महंगा पड़ता हो, थोड़े से टेम खातिर फिर जेल के में रहना पड़ेगा, क्योंकि हत्या का तो यो ही परिणाम होगा। तो इसलिए जब भाजना है तो शिव जी कानी भाजो। हम तो शिव जी कानी भाज लिए, बेरा पड़ते ए। और मौज मौज, ना कोई मारना, ना जेल में जाना। तो ये एक बात और बता दूं, आज नए भी आ रहे हैं, पुराने न तो बेरा भी है। मैं जो बताऊं हूं शिव जी के बारे में, शिव जी ते फेट के बताऊं हूं, पढ़ के नहीं, किसे पास सुन के नहीं, उससे देख के। अर मन्ने के बेरा था कड़े है शिव जी, क्यूकर फेटेगा। शिव जी आया मेरे धोरे, फिर दोहराऊं, सुन ली के कही है। शिव जी मेरे धोरे आया, मैं तो पाछे गया, आबू तो पहले आया। इब कई न्यू कह दे, न्यू कहवां ना, भाई चाल शिव जी ते फेटां। कई न्यू कह देंगे, आड़े बुला दे म्हारे घरां। इब वो मेरा अधीन थोड़ी है, उससे मिलती है, मैं उसका अधीन हो गया। इसा कसूता है वो तो, बस उस्से दिन ते पहलड़ा आदमी खत्म हो गया। यो नया आदमी बोले है 48 साल तक। मिलण ते पहले आदमी था, वो खत्म हो गया, मिलदी है। इसा कसूता है। और जिसने प्यार देखना है तो शिव जी सागर तो वो है, बाकियां बाकी च रह रहा है प्यार। एक बूंद के प्यासे तो हुए थे वो, वा बूंद भी आई गई हुई। सारे भिखारी हैं, नंगड़ हैं सारे, भाज लो इसा। अब दो चार बार में होटल हाटां पै हांडे, वो पीसे खत्म है, पाछे में जूत लग। इसलिए भरपूर है, एक शिव जी है। आज या बताण खातिर जिसने भाजना हो, या आपके घरां कोई और बेटी बाहण किमे जिसने पूछ ले, भाई भाजना हो तो शिव जी कानी भाजिए, कदे खता खा जाओ रे। तो या इसलिए बताऊं हूं कि मैं फेट रहा, वो फेट रहा है मेरे तो, मैं तो के फेट रहा हूं, न्यू कहना चाहिए। और फिर उसने अपना रूप भी दिखाया, अपने बारे में बताया। और इसी गजब की बात बताई है, इतना पावरफुल है, सर्वशक्तिमान है, तेरा के कर दे। मैं तो गरीब आदमी था, अपनी नौकरी करके बालक पालूं था, मेरे पर क्यूकर राजी होया, मेरे या समझ में ना आई। सुथरा मैं ना, ठाडा मैं ना, साहूकार मैं ना, कितोड़े ते भी कोनी औरां का मुकाबला। क्यूकर रीझ गया, या कमाल की बात हुई। और वो सारी दुनिया जिस आगे हाथ जोड़े जोड़ी करे, वो जो एक का है, वो ना आ गया मेरे धोरे स्यामी, खड़ा हो, तेरी जरूरत है। कमाल हो गया भाई, भगवान का काम, मेरे गुनाह के करया था। लेकिन फिर बेरा पट्या, जब मैं उसके काम लग गया ना, कि मैंने फिर नजर पसार के भी देखा, मेरे के ढाल और कोई लगदे ना दिखे। गैल नै खिंचा जा। फिर कितना ते, मखा चाल शिव जी ते मिलाऊं और मौज कर देगा तेरी, तेरे सारे काम ठीक हो जाएंगे जो तेरे बस के नहीं थे। सरके कोनी। और मन्ने फेट दिए, हाँ, ते उससे काम लाग गया। रात दिन एक परवाह नहीं करी और न्याल कर दिया, मौज कर दी। 48 साल क्यूकर लिकड़ गए, मन्ने बेरा ही नहीं पाट्या। इतनी खुशी में, मौज में, मस्ती में। समस्या के हो, अड़चन के हो है, आंच नहीं लागण दी, मौज ए मौज। तो यू संदेश देण खातिर के ईब भी पछेत तो होगी, पर टाल ना करियो कोई भी, नहीं तो आगे खतरनाक टाइम आओगा। या भी शिव जी ने बता दी। पाती सड़ाइएगी, इसलिए ये टोई टाई रह रही है ना, ये आ जाओ, काढ ला, नहीं तो भड़ाका उठेगा। टोई जब देखा है ना, पाती सड़ाओ जब भड़ाका उठा करे। तो यू संदेश देण खातिर शिव जी कमाल का है, भगवान है, उए कोनी दुनिया पाछे पड़ रही। सब किमे उसके तो आसान चुटकी बजाने में कर दे। मोटा हो उदाहरण बताऊं, बड़म्बा डूब्या था ना, लोग बहुत दुखी थे, डांगरां ले ले चले गए थे रिश्तेदारियां में, बागड़ में जड़ै बालू रेत था, पानी नहीं चढ़ा उड़ै। किसी की तूड़ी भीज गई, किसी के दाने भीज गए, किसी के बिटोड़े भीज गए, घर डूब गए। आड़ै भी म्हारी बैठक होया करदी, म्हारे पिताजी गुजर लिए थे, बाकी सुन्नी थी, आड़ै पानी खड़ा था को, लेकिन हम तो भीतर गांव में रहा करते, उड़ै पानी जावे ना, सारा गांव डूब गया। बाहर ते मदद आवे, हेलीकॉप्टर ते रोटी गेरा करदे। लेकिन इंदर शर्मा की चिटली आंगली भी पां की नहीं भीजी। इतने ठाठ उन दिनां में मेरे थे, इतने तो और होए कोनी। रोटी नहीं पोया करदे हम उन दिनां में। जो म्हारे जजमान न्यू कहा करदे ना, दूध बांधण जांदे, और तन्ने तो भगवान मिल रहा है, काढ ले उसके डोके। अब भगवान दे देगा, तेरी बाल्टी भर देगा। ये ताने मारा करते। और जब उनका डूब गया ना सब किमे, जो बाखड़ी थी वो तो भेज दी रिश्तेदारी में, दूध आली राख ली घरां, क्योंकि आदमी देण नै राजी कोनी, डोके भी दूसरे नै। अर बाल्टी धर देंदे मेरी देहली पे, दादा दूध, बामणिया कहा दे पहले, फिर दादा हो गया। मखा भाई के भाला होगा? बोले अपना तेरा के भाला गिरा, दे दिए कि मत दे। क्यों बेरा है तड़कै यू पाट जाएगा दूध। और क्या वो भले थोड़ी हो गए थे, उतने बदमाश आदमी बस न्यू पलट जाए, बात बदल दे। मखा ठीक सै भाई, तो दूध रोज न्यू आ जांदा बाल्टी, रोटी क्यां पवाते हम? रोज खीर। तो कसूता काम हो गया अपने सेती। पहले न्यू कहा दे बेचारा बामण है, फेर इब न्यू कहण लाग गए, मरा बटा बामण। इतनी कसूती मौज होगी। लेकिन मन्नै भी आज इस गाम में, उस गाम में बाड़ा दे दिया, कोई गाम नहीं छोड़ा मन्नै आड़सी को। रोहतक, हिसार तई, अर न्यू जींद तई, अर भिवानी, अर दादरी, यू इलाका कितना है? हाँ, झज्जर भी। इन तै बाहर भी चले गए, कोई गाम इसा नहीं बता सकते आप जड़ै मेरे पां ना टिके हों। इस काम लाग गया, आप भी लाग जाओगे। और वो भी बिल्कुल गर्मी हो, सर्दी हो, मौसम की परवाह नहीं। शिव जी ए दिखे मन्नै, इसा मिला मन्नै, रात दिन वो ए दिखी गया। अर मेरा बिगड़्या नहीं, बाल भी नहीं बांका हुआ मेरा, कदे जुकाम भी नहीं हुआ। गर्मी तो लागे के थी, प्रकृति जीत बना दिया। या आप बीती बताऊं, जग बीती तो आप देखो ही घर घर का क्या हाल है। तो इब बल्कि इसा काम हो गया, अपनी आवाज दुनिया सुनन लाग गई। बाहर जड़ै नहीं पहुंच पा रहे, उड़ै you video का यू इसा काम आ गया। अक सुनावां हां, वो ही डाल द्यां हां, लोगां नै पसंद आ गया। अब ये आपकी दीदी है, इसकी आवाज किमे और भी घणी मीठी है। जो सुन ले है वो ही उसके फोन आ जा हैं, वो म्हारे भी आ जाओ, म्हारे सेवा ए ना बढ़दी, आपका तो बहुत बढ़िया समझाना है। काल भी दिल्ली तै आ गया एक परिवार, भेजिए दीदी नै, तो उनकी सुनाऊं, मन्नै तो कम सुनी थी उसने। तो इब बल्कि आड़ै आले हैं ना, गाम के हैं, गुआंढ के हैं, पुराने होंदे जा हैं, वो बल्कि कीमत को नहीं समझदे, कम समझें। बाहर आले सुने हैं जब वो कसूते, नहीं तो एक परिवार दिल्ली तै गुहाण जाना था, गुहाण तै बड़म्बा आ गया ना, फोन नंबर, गाम में हांडी गए चक्कर काटदे। तो मेरा उनके घणे से आंकड़े याद कोनी, इसलिए, हाँ। हाँ।